जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक बार फिर से स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, गुरुवार के दिन हमन गे रहेन साईं मंदिर, काबर कि मैं रेहेंव उपवास, वो जो रिहिस मोर लास्ट गुरुवार रिहिस हे। त हमर मन के जो है जाए के प्लानिंग रिहिस हे साईं मंदिर, लेकिन पति देव थोड़ा लेट हो गे रिहिस हे। त हमन ए मेर जो है फूल वगैरह ले हन, ओखर बाद जो है मेन गेट यहाँ से है। ये जो मंदिर है वो देवेंद्र नगर में, जो कि मोर घर से थोड़ा से दूर है। त ए देखो, हमन जात हन मंदिर, अउ एती मोर पतिदेव हे जो ह वीडियो बनात हे मोर, तेखर वजह से वो नइ दिख पात हे, अउ मोर बेटा ला वही पकड़े हे। अउ ए देखो, मेन गेट हरे, यहाँ से मैं अंदर करा तो बहुत ही ज़्यादा एकदम मस्त अच्छा लगत रहिस मंदिर ह, बहुत बड़े हे। अउ ये देखो, अभी हमन गे रहेन 8:30-9 बजे के आसपास गे रहेन संगवारी हो, तेखर वजह से बहुत ज़्यादा भीड़ नहीं है, वरना 7 से 8 बजे के बीच में जाबे तो बहुत ही ज़्यादा यहाँ भीड़ रहिथे। अउ ये देखो, ये जो है नंदी महाराज है, मैं जो है नंदी महाराज ला प्रणाम करे हों, जो भी मोर रिहिस हे, वो मांगे के मैं नंदी महाराज ला बता दे, बोलथे ना कि नंदी महाराज जी जो भी चीज़ मांगबे, भगवान डायरेक्टली पहुँचाथे इन्फॉर्मेशन करके। तेकर सेती नंदी महाराज जी ल मैं कहे हों। एती मोर बेटा जो है बहुत सब तरफ देखत रहिस हे, काबर वो पहली बार इस मंदिर में आए रहिस हे, तो ओखर ले नया जगह रहिस हे, देखत रहिस सब तरफ घूम घूम के। और यहाँ जो है मैं बाबा जी ल चढ़ाए बर कपड़ा ले हों। यहाँ बहुत सारा ऑप्शन रहिस हे, अलग-अलग वैरायटी के रेट वाइज रहिस हे। मोला पिंक वाले बहुत अच्छा लगिस हे, त मैं एला पसंद करे हों। मोर पति देव बोलिस, "तोला जो ठीक लगथे ते देख ले अपन चॉइस से" करके। अउ कपड़ा के साथ-साथ यहाँ प्रसाद अउ जो भी मतलब की रिंग, पेन वगैरह साईं बाबा वाले रहिस हे, त मैं जो है कपड़ा सेलेक्ट करे हों। अउ प्रसाद भी दो वैरायटी के रहिस हे, इलायची दाना अउ चना अउ ड्राई फ्रूट्स वाले। त मैं ड्राई फ्रूट्स वाले ले हों अउ मोर पति देव के गाड़ी बर मैं की रिंग ले हों। ये देखो, जो पसंद है ओला पूछो तो बस वो यही बोले कि तोला जो अच्छा लगथे, जो अच्छा लगथे। कभी भी ये अपन चॉइस नहीं बताए, तोला जो अच्छा लगथे वही ले ले बोलथे। त मोला जो जो चीज़ अच्छा लगिस संगवारी हो, तब मैं ले हवों। अउ वो देखो, पूछत हों मैं, हाँ, बतात भी नहीं, तोला जो अच्छा लगथे वही ले बोलथे हमेशा से, हाँ। अउ ओती देखो, वो साइड लाइन लगे हे दर्शन करे बर। रात रहिस त उतना ज़्यादा भीड़ नहीं रहिस हे, त वरना हमन अगर 6 से 7 बजे के बीच में जातेन, त बहुत ज़्यादा लेट हो जातिस, बहुत ज़्यादा लंबा लाइन लगथे करके मोर पति देव बतात रहिस हे। काबर मैं तो पहली बार आ हों, शादी से पहले मैं भिलाई के ही मंदिर जात रहूँ हमेशा। मोर घर के पास में है मंदिर संगवारी हो, वहाँ मैं जात हूँ हर गुरुवार को, लेकिन ना, मतलब उपवास रहूँ, लास्ट गुरुवार रहिस करके मैं यहाँ आ हूँ। बहुत अच्छा मंदिर है करके मोर पति देव बतइस हे, त मैं आ हवों। बहुत अच्छा भी लगिस मोला यहाँ पे आके, बहुत अच्छा है। जो भी अगर यहाँ से नियरेस्ट हो, ओमन जा सकथो। त बहुत अच्छा लगिस यहाँ पे मंदिर में मस्त। अउ रात के समय रहिस, भीड़ ज़्यादा नहीं रहिस, त पूजा पाठ भी मोर बहुत अच्छा से हो पाइस यहाँ पे। अउ मोर बेटा भी पसंद करिस हे की रिंग अपन पापा के लिए। ये देखो, दो टाइप के दिखाइस हे, त मोला वो वाले ज़्यादा अच्छा लगिस हे। फिर फाइनली मैं ले वे के पेमेंट वेमेंट करके हमन जो है दे लाइन में लगे हन। अउ मोर बेटा जो है अपन पापा के पास है, अउ मैं ह दे लाइन लगे हूँ बाबा जी में चढ़ाए बर। एती सब लाइन लगे, मोला पता नहीं रहिस, पहली बार आऊँ त यहाँ पे लाइन लगाए लगथे करके। मैं इसी साइड से मोला लगिस कि का बोलथे, जेंट्स अउ लेडीज के अलग-अलग लाइन होही, लेकिन एक ही लाइन रहिस हे। फिर मोला बताइस हे, तब मैं एदे लाइन में लगे हूँ, अपन बारी के इंतजार करत हूँ। एकदम मस्त, बहुत अच्छा लगिस बाबा जी ल देख के, एकदम सुकून मिलिस हे। ये देखो, फूल माला वगैरह चढ़ात हे, ऐसे कुछ है यहाँ के मंदिर हा, बहुत मतलब अच्छा लगिस हे। काहे उपवास के दिन थोड़ा से मंदिर वंदिर जाबे अउ दर्शन कर लेबे त अउ ज़्यादा मतलब अच्छा लगथे ना, घर के पूजा घर के ही हो जाथे। त फिर ऐसे लगिस कि हाँ, मोर उपवास अउ मोर पूजा सफल हो गया। मैं एती लाइन में खड़े हूँ, मोर बारी के इंतजार करत रहूँ मैं हा कि कब आही, फाइनली मोर बारी आ गे। अउ ए देख, मैं मस्त से प्रणाम व्रणाम करे हूँ बाबा जी ला, जो भी रहिस हे तेल मांगे हूँ, जो भी मतलब मांगना रहिस हे तेल मैं मांगे हूँ। अउ लास्ट गुरुवार के मैं हा उद्यापन वहीं पे कर लेव मैं हा। अउ यहाँ से मोर फूल अउ प्रसाद ला वापस दिस हे घर लेगे बर, त मैं ले हवों। अउ जो मैं ले गे रहे हूँ कपड़ा चढ़ाए बर, वो बाकायदा बाबा जी ला चढ़ाइस भी है भाई यहाँ पे, वरना कई जगह में ऐसी साइड में रख देथे, चढ़ा लिस, ओखर बाद सब चीज़ होए के बाद थोड़ा से मतलब बैठ के एकदम प्रार्थना करबे त मन ला अउ ज़्यादा शांति मिलथे। त मैं अउ मोर बेटा थोड़ा देर बैठे रहे मंदिर में, मस्त से अच्छा लगिस हे, थोड़ा से प्रणाम व्रणाम, मतलब एकदम शांत मन टाइप के लगिस हे पूरा। ऐसे लगे कि एकदम मस्त सुकून ही सुकून है, ऐसे लगिस। मंदिर के एक अलग ही वाइब देथे संगवारी हो, जाबे थोड़ा से मतलब हर स्ट्रेस, हर चीज़ थकान मिट जाथे मंदिर में जाए के बाद। उपवास रहे हूँ फिर भी जब मैं मंदिर में रहूँ, मोला ऐसे बिल्कुल भी नहीं लगिस हे कि मैं हा उपवास हूँ करके, जबकि 9 बजने वाला रहिस हे, फिर भी मोला ऐसे कुछ नहीं लगत रहिस। तो हमन जाए के बाद अउ ज़्यादा लाइन लंबा हो गे रहिस, देख सकते हो। ओकर बाद लास्ट में मैं अच्छा से मस्त से प्रणाम व्रणाम करे हूँ। ये देखो, और फिर से मैं नंदी महाराज जी के वापसी में दर्शन करे हूँ। और जो जो चीज़ मोला जो मांगना रहिस, छूट गे रहिस, याद है, मैं वापसी में एक बार अउ मांग लो याद करके। ऐसे मोर बाबा जी बहुत कुछ दे हे, लेकिन फिर भी होथे ना कि कुछ कुछ अउ हे। त जो भी रहिस मोर पति देव अउ डिमांड करिस कि ये चीज़ भगवान से मांग करके, त ओखर लिए जो है मैं हा मांगे हवों नंदी महाराज जी से। ये देखो, वो सीक्रेट है संगवारी हो, बताहूँ बाद में मैं ह कभी। अउ नंदी महाराज जी से मैं मांगे हूँ, अब पता नहीं, देखो भगवान मोर सुनथे कि नहीं सुने तेला। ये देखो, अब यहाँ से मंदिर से हमन वापसी होत हन, काबर कि रात हो गइस। अउ बैठे के मन तो बहुत रहिसे, लेकिन ऑलरेडी 9 बज चुके रहिसे। फिर घर जाके अउ पूजा पाठ वगैरह करना रहिसे। अउ का बोलथे, त वापस कान्हा भी थोड़ा से ज़्यादा परेशान होत रहिस, काबर रात हो गए रहिसे, खाना वाना खाए नहीं रहिस होता। त फिर ये देखो, हमन मंदिर से वापसी होत हन। ओखर बाद जो सबसे मेन चीज़ होथे संगवारी, होथे प्रसाद। यहाँ पे मस्त एकदम टेस्टी वाले प्रसाद मिले रहिसे, और यहीं पे मस्त मैं उपवास ला जो है प्रसाद खा के मैं ह पूरा करे हूँ अपन। ये देखो, बहुत मतलब एकदम मस्त, इतना टेस्टी रहिथे ना। फाइनली ये देखो, हमन घर वापसी जात हन, कान्हा घलो बाय करत संगवारी हो। ये देखो, अउ पता संगवारी हो, मतलब पहली बार मैं देखे हूँ यहाँ पे ना प्रसाद में मोला समोसा भी मिलिस, इतना मस्त गरम गरम, देख के इतना मजा आ गया, मतलब प्रसाद में समोसा। और फाइनली हमन गाड़ी के पास पहुँच गए संगवारी हो। ये देखो, अच्छा लगिस हे और मतलब एकदम मस्त मन तृप्त हो गए, बहुत अच्छा लगिस मोला, मोर उपास संपन्न हो गए। तो आज के लिए इतना ही। कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू।